अरा एंग्है छोटे छोटे लोला चोन्हा ख़द्दारिन, अरा एंग्है संगी जुड़ी होरमारिन एंग्है सौंसे जियन ती तहे दिल ती जोहार, जय धर्मेस। और मंच संचालक दादा सोमनाथ उराँवसिन ही बहुत बहुत धन्यवाद। दू कत्था उइया गे मौका चिच्चस। तो सचमुच नू इस सरना प्रार्थना सभा गही माध्यम ती तंगआ जिया गे दव दव कत्था सिखरआ गे मौका ख़क्खरई। और नमा 6 दिन उल्ला काम नन्दत और उन्दुल अइसन बेड़ा बरई जे कि आद बिफे गही उल्ला नमा गे चाला काना गही उल्ला बरई। तो नाम इन्ना सप्ताह नू उन्दुल बेड़ा ओथरा पोलदत और नमा अज्जु इज्जु नन्नर गही समाज नू कादत। तो नमा एन आयो बाबा ती बआ चाहेन का इन्ना विश्वास ननोत और नाम तंगआ ख़द्दारिन, तंगआ परिवारारिन इन्ना नमा तेंगोत कि नमा गे सुख शांति एकसन ख़क्खरई। इन्ना नमा गे जियन नोड़ा खतरी गे नाम चाला टोंका बरोत। तो इन्ना सचमुच नू जब अपन किचरी जे मड़खी होले नमा दव दव साबुन और सरफ खेंदत और तंगआ किचरिन नाम नोड़दत और चमकादत, दव ले नमा अत्तदत और पुंदुरदत। तो नमा गे अपन जियन नोड़ा गे, अपन दुखन तेंगा गे नमा गे चाला अड्डा काना रई। और अपन ख़द्द ख़र्रन, अपन समाज, अपन भाषा, संस्कृति, परंपरा बचबआ खतरी गे नमा गे तेंगोत। तो सचमुच नू इन्ना नम्है जे पूर्वजर, नम्है आजा दादा बगर रहचर, आर इन्ना बहुत बुद्धिजीवी रहचर, अनपढ़ रहचर, आर पढ़चका लिखचका मल रहचर, लेकिन नम्है जे परंपरा रई, भाषा, संस्कृति, परंपरा, पूजा पद्धति, इन्ना हुरमिन बचबार कुइयर, इन्ना नमा गे ओन गुसन ओक्का गे अखड़ा कमचर, असन दव ले ओक्कर की आर विचार नना लगियर, और नम्है जिया कयन सुखन बेद्दा गे चाला टोंका कमचर। सचमुच नू इन्ना नम्है हुरमी कुछ रहते हुए नाम नन्नर गही डहरे नू भटकारदत। इन्ना एरा और समाज नू एरा, इन्ना नम्है समाज नू, आदिवासी समाज नू इन्ना मसड़ा गही नामे रई, खतियान नू चाला टोंका गही नामे रई। इन्ना सचमुच नू एरोय तो हुरमी चीज गही नम्है समाज नू सुविधा रई और नन्नर गही समाज नू रई का, लेकिन इन्ना नाम अज्जु इज्जु भटकारदत, नमा गे अज्जु इज्जु भटकारना मल्ला। इन्ना नाम अपन समाज, अपन परंपरा अम्बर की नाम नन्नर गही परंपरन सिखरदत। इन्ना बेंजा पाही नू एरा गे ख़क्खरई का नम्है समाज नू जे पूर्वजर रहचर और नम्है समाज, नम्है परंपरा नू जे नेग नियम मल्ला अदिन इन्ना नाम नन्दत। इन्ना जयमाला जे नन्नर, इन्ना सौक तुरु अद गलत रई। इन्ना नाम अपन परंपरन अम्बर की नाम सौक गही दुनिया नू कालदत। तो नम्है समाज नू होरमारिन एन बआ चाहदन, इन्ना नौजवान भाई बगर रअनर, बहिन बगर, तो आर ती भी बआ चाहदन का सौक गही दुनिया नू अम्बोत काला नमा, इन्ना नमा गे नम्है समाजन बचबाना रई, नम्है परंपरन बचबाना रई। इन्ना नम्है जयमाला मल्ली, तो ई जयमालन नमा अम्बोत नना, नम्है दव दव नेग नियम रई, नेग चार रई। इन्ना हुरमी नेग नियम, नेग चार, ओन्टा ओन्टा नेग नियम ही इन्ना डंडी रई, नम्है पुरखर इन्ना डंडी ही माध्यम ती हुरमिन बचबार कुइयर, ओन्टा ओन्टा काड़ी नू, ओन्टा ओन्टा नेग नियम रई। तो अदिन नमा गे बचबाना गे जरूरत रई। इन्ना नमा नम्है समाज नू इन्ना पुरखर जे बरका रहचा, आ बरकन हुरमिन मोधरर केरर, नम्है पूर्वजर रहचर आर अक्कय सुंदर परंपरा कमचर कि सचमुच नू नम्है समाज नू जे मैसारी ढपरा लगियर और आ बरकन होले नम्है आजी बगर, आयो बगर नगद दव ले पिटरी ओक्कर की मैसारी ढपरा लगियर, बरका खेंदा लगियर, अदिन नोड़र की आर तार की अइय्या हरदी रंगा लगियर। तो नगद सुंदर नम्है परंपरा रई। और अदी गही डंडी हूँ रहचा का करम रागे नू पाड़नर। हरदी पिसाय के हाथा रंगेगी, हरदी पिसाय के हाथा रंगेगी, हरदी दमाकते आवे हो, हरदी दमाकते आवे। तो सचमुच नू नम्है जे नेग नियम रई, आद अदिन मल मोधरोर बअर की नम्है पुरखर डंडी कमचर, डंडी गही माध्यम ती इन्ना होरमर तंगआ जिया हूँ याद ननो बअर की। तो सचमुच नू नमा होरमिन मोधरा लगदत। इन्ना नमा गे होरमिन बचबाना गही जरूरत रई, अपन भाषन मोधरा लगदत। एरा अक्कुन नम्है आदिवासी राजी, नम्है झारखंड राजी आदिवासी राजी हिके, और इन्ना नन्नर बरअर की नम्है राजी नू बसचर, और बसआ लक्कर रअनर, इन्ना नाम बहुत कोहा गलती नना लगदत, का नाम आर गे अड्डा चिआ लगदत, जमीन चिआ लगदत, आर गे बसआ गे, और छोटे कुना एड़पा कमआ गे, और धीरे धीरे नम्है हेद्दे मनर की, नम्है हुरमी कुछन बच्चा लगनर, नम्है बहिनन बच्चा लगनर, नम्है आयन बच्चा लगनर, नम्है जमीनन बच्चा लगनर, और नमा गे सोचना समझना गे जरूरत रई। इन्ना जगह भाई बगर, आयो बगर, बहिन बगर, इन्ना नौजवान भाई बगर, इन्ना जब तक नाम आगे मा बरोत, इन्ना नम्है हुरमी कुछ बछरो के मुंजरो कालो, इन्ना सचमुच एरा, इन्ना बिहारीर बरचर, इन्ना नम्है अड्डा नू उक्कियर, और अक्कुन नाम अपन, इन्ना आदिकाल ती नाम रअदत ई राजी नू, लेकिन नम्है भाषा गही अधिकार मल ख़क्खरकी रई। और एरा इन्ना बिहारियर बरचर, बिहारी मगही भाषा गही इन्ना अधिकार नेआ लगनर, राजभाषा गही झारखंड राजी नू, तो का नमा आर गे अधिकार चिआ चिओर, एन्दा बक्के आलर सहमत रअदर, का आर गे अधिकार चिआ चिओर, का नाम लड़ोत और जीतोत, ख़ेक्खा चोदोत। तो मल बुझरर होतई कत्थन, नमा गे लड़ना रई, नमा गे लड़ाई लड़ना रई। एकासे नाम झारखंड राजिन इन्ना लड़ार की, लड़ाई लड़ार की जीतचकत, और नाम झारखंड राजिन आदिवासी राजी गही नाम हक और अधिकार नेचकत, अन्नेम नमा गे अपन आदिवासी राजी और आर गही जे भोजपुरी मगही भाषा गही राज अधिकार नेआ लगनर नम्है झारखंड राजी नू, अदिन नाम मल चिआ चिओर, अदिन नाम लड़ोत और एकजुट मनर की नमा आवाज उठबोत और आवाजन बुलंद ननोत। तो सचमुच नू इन्ना जब तक नम्है समाज एकजुट मल मनो, अवंदा गूटी नाम लड़ाई लड़ा पोल्लोत। तो एने इन्दम बअर की एंग्है कत्थन इसन मुंजदन, दव दव कत्था बाचकन अदिन नीम घोक्के तरा अचरा नू हेअर के हुई के होके और अपन अपन एड़पा परिवार के खटके और मल दव कत्थन बाचकन अदिन जियन ती ओथर के और मल दव कत्था बाचकन अदिगे निमन ती क्षमा नेदन।